आजकल हमनी के सब केहू स्वास्थ्य के लेके बहुत जागरूक हो गईल बानी जा। जब भी हमनी के अपना दोस्तन से मिलेनी जा त हमनी के सब केहू एक दूसरा के जरूर बतावेनी जा कि तू इतना दुबला हो गईल बाबा, इतना मोट हो गईल बाड़ू। बस एक दूसरा से ई बात सुन के हमनी का खुश हो जानी जा भा परेशान हो जानी जा। मेदविकी में राउर समस्या के सबसे आसान समाधान बा, काहे कि ऐसे रौरा भ्रम ना होखी बलुक वास्तविकता के पता लगावे में मदद मिली। जानल चाहत बानी की कैसे? एकरा बाद नीचे दिहल लिंक पर क्लिक करी। अवूरी सिर्फ आपन कुछ डिटेल डालना से आपके अपना बॉडी मास इंडेक्स के जानकारी मिल जाई, जवना से आपके स्वास्थ्य के स्थिति के सीधा जानकारी मिल जाई। अब रौरा सोचत होखब कि बॉडी मास इंडेक्स का होला आ एकर गणना कैल काहे अतना जरूरी बा। चली समझल जाव। कद के हिसाब से आपके वजन सही बा कि ना, एकरा के जाने के एगो बढ़िया तरीका बा कि आपके बॉडी मास इंडेक्स BMI के पता लगावल जाए। बॉडी मास इंडेक्स के रेंज से पता चलेला कि आपके वजन कम बा, सामान्य वजन बा, वजन ज्यादा बा कि मोटापा बा। तकाई आसान नइखे। अब रौरा केहू के का कहे के चिंता ना करे के पड़ी, काहे कि रौरा लगे आपन फ्री टू एक्सेस कैलकुलेटर बा। बस नीचे दिहल लिंक पर क्लिक करी।